आजिर विषय काव्य प्रकरण भाग 4 प्रयोजन लक्षण। उदाहरण यथा एही ब्राह्मण गंगारे बास करती। गंगा नदी विशेष तन्मध्यरे केही बास करी रहिबा असंभव, तेणु मुख्यार्थरे बाधा उपस्थित ହେଲା। सुतरां एहार लक्ष्य ହେଲା ब्राह्मण गंगा कूଳରେ बास करती। गंगा कूଳରେ शीतलता पवित्रता रूपक गंगार धर्म थिबारु एही अर्थ संगत हेउछि। पुनश्च एके तो अयोध्या नगरी राणी देवसभा मध्ये जेह्ने इंद्राणी सिंधु बक्षे यथा रमा सुंदरी सरजूर अंके रम्य नगरी विराजित लीला रंगे लोचन कौमुदी ताहारी प्रतिमा खेलाई सभा तरंगे। श्रीराम वनवासरु उद्धृत। सरजू एक नदी, ताहार क्रोडरे अयोध्या नगरीर अवस्थान असंभव, तेणु लक्षण शक्ति द्वारा आम्भेमाने अयोध्या सरजू तीरे अवस्थित बोली बुझुअछु। एठारे नगरीर स्वास्थ्यकरत्व और पवित्रता प्रयोजनीय। पुनश्च भल करी देख मोर भ्रातांक बदन उपकारी पुरुषग अटंती ए जन। बेणी संगारु उद्धृत। कुरुक्षेत्र युद्धरे विजेता भीमसेन विजित दुशासनर बक्ष देशरे बसी एहा कहिसंती। एठारे वाच्यार्थ असंगत, कारण अपकारी दुशासन प्रति एही स्नेह संभाषण आदौ समीचीन नुहे, तेणु एठारे प्रयोजनवशतः लक्षण शक्ति द्वारा अपकार अर्थ गृहीत हैला। एहाकु विपरीत लक्षण कहती। पुनश्च क्षीर हेउछि आयु। एठारे क्षीर आयु हेबा अर्थ समीचीन मने हुए नहीं। प्रकृत अर्थ हेउछि क्षीरपान कले आयु वृद्धि हुए। एठारे क्षीरर पुष्टिकरत्व गुण प्रयोजन, तेणु एहा प्रयोजन लक्षणर दौतक। व्यंजना शक्ति वक्तार इच्छा अनुसार शब्दर एक निर्दिष्ट अर्थ को प्रकाश करता। उदाहरण स्वरूप सररे जिए जात हुए ताहा सरज। माछ, कईछ, गेंडा, शामुका, दल, पद्म आदि विभिन्न वस्तु सररे जात हुअन्ति, किंतु वक्ता सरज शब्द द्वारा पद्म को उपलक्षित कले। से कहिले सरज उपरे भ्रमर बसी मधुपान करुछि। एठारे श्रोता माने सरज शब्द द्वारा पद्म बोली बुझिबाकु बाध्य, नचेत वक्तांक कथार अर्थ बुझिहेब नाही, कारण भ्रमर, गेंडा बा दल उपरे बसी मधुपान करिबा असंभव। वक्तार एपरी इच्छामय व्यापार को वृत्ति कहुए, तेणु शब्दर त्रिविध शक्ति त्रिविध वृत्तिर उद्भव। जो वृत्ति द्वारा पदर वाच्यार्थ और लक्ष्यार्थ व्यतीत अन्य एक अर्थर प्रतीति हुए ताकू व्यंजना वृत्ति कहती। यही कथा को अन्य भावरे कहिले अभिधा वृत्ति और लक्षण वृत्ति स्वस्व अर्थ प्रकाश करी निवृत्त हेले। जो वृत्ति द्वारा अपर नूतन अर्थ प्रकाशित हुए नहीं हुए ताहा ही व्यंजना वृत्ति। एहार अन्य नाम ध्वनि। ध्वनि द्वारा जो अर्थ प्रकाश पाए ताहा पदर सूक्ष्मार्थ, ताकू व्यंगार्थ बोली मध्य कुहाଯାଏ। ध्वनि द्वारा सकार्थर चमत्कारिता संपादित हुए, एणु पटु लेखकगण सर्वदा ध्वनि विशिष्ट वाक्य रचना करिवा पई यत्न करिथांती। व्यंजना वृत्ति द्विविध, यथा शाब्दी और आर्थी। शब्द संबंधी व्यंजना को शाब्दी व्यंजना कहती, अर्थ संबंधी व्यंजना को आर्थी व्यंजना कहती। शाब्दी व्यंजना जो व्यंजना वृत्ति द्वारा शब्दर मुख्यार्थ और लक्ष्यार्थ भिन्न अन्य गोटे अर्थर अवबोध हुए ताहार नाम शाब्दी व्यंजना। यह दुई प्रकार, यथा अभिधामूला शाब्दी व्यंजना और लक्षणामूला शाब्दी व्यंजना। अभिधामूला व्यंजना संयोग आदि द्वारा अन्यर्थक शब्द एकार्थरे नियंत्रित होई सही शब्द प्रतिपाद्य अपरार्थर ज्ञान जात कराइले, सही व्यंजना को अभिधामूला शाब्दी व्यंजना कहुए। उदाहरण यथा संयोग शंखचक्र हरि। एठारे शंखचक्र संयोगरु हरि शब्द भगवान विष्णु को बुझाउछि। हरि शब्दर अनेक अर्थ अछि, यथा विष्णु, शिव, ब्रह्मा, इंद्र, जम, वायु, अग्नि, सिंह, अश्व, सर्प, भेक प्रभृति। संयोग द्वारा एठारे केवल विष्णु को बुझाउछि। बीजग शंखचक्र हरि। एठारे शंखचक्र अभाव थिले मध्य हरि शब्द विष्णु को बुझाउछि, कारण विष्णु को छड़ा हरि शब्द प्रातिपाद्य अन्य कहार प्राय शंखचक्र सह अन्वय करा जाए नहीं।
ସାହଚର୍ଯ୍ୟ ଭୀମାର୍ଜୁନ ଏଠାରେ ଭୀମ ଶବ୍ଦର ସାହଚର୍ଯ୍ୟରୁ ଅର୍ଜୁନ ଶବ୍ଦ କୀର୍ତ୍ତିବୀର୍ଯ୍ୟ ବା ବୃକ୍ଷ ବିଶେଷକୁ ନ ବୁଝାଇ ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବଙ୍କୁ ବୁଝାଉଛି। ବିରୋଧ କର୍ଣ୍ଣାର୍ଜୁନ ଏଠାରେ କର୍ଣ୍ଣଙ୍କ ସହ ଅର୍ଜୁନଙ୍କର ବୈରଭାବ ପ୍ରସିଦ୍ଧ ଥିବାରୁ କର୍ଣ୍ଣ ଶବ୍ଦ ଶ୍ରବଣେନ୍ଦ୍ରିୟକୁ ନ ବୁଝାଇ ସୁତପୁତ୍ରଙ୍କୁ ବୁଝାଉଛି। ପ୍ରୟୋଜନ ମୁଁ ସ୍ଥାଣୁଙ୍କୁ ନମସ୍କାର କରୁଅଛି ଏଠାରେ ସ୍ଥାଣୁ ଶବ୍ଦ ଲଣ୍ଡା ବୃକ୍ଷକୁ ନ ବୁଝାଇ ପ୍ରୟୋଜନବଶତଃ ମହାଦେବଙ୍କୁ ବୁଝାଉଛି କାରଣ ଲଣ୍ଡା ଗଛକୁ ନମସ୍କାର କରିବାରେ କାହାର ପ୍ରୟୋଜନ ନଥାଏ ଏବଂ ଶିବଙ୍କୁ ପୂଜା କଲେ ଅଭୀଷ୍ଟ ଫଳ ଲବ୍ଧ ହୁଏ। ପ୍ରକରଣ ମନ୍ତ୍ରୀ କହିଲେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଯାହା ଆଦେଶ ତାହା ଆମ୍ଭେ ଅବଶ୍ୟ ପାଳନ କରିବୁ। ଏଠାରେ ପ୍ରକରଣ ବଶତଃ ପ୍ରଭୁ ଶବ୍ଦ ଭଗବାନଙ୍କୁ ନ ବୁଝାଇ ରାଜାଙ୍କୁ ବୁଝାଉଅଛି। ଲିଙ୍ଗ ମଳୟମୟ ପବନ ବହିଲା ମକର କେତନ କୁପିତ ହଇଣ ପ୍ରେମୀ ଯୁଗଳଙ୍କୁ ଘାଇଲା। ସ୍ୱକୃତରୁ ଉଦ୍ଧୃତ ମକର କେତନ ଅର୍ଥ ସମୁଦ୍ର ବା କନ୍ଦର୍ପ। ଏଠାରେ କପରୂପକ ଲିଙ୍ଗ ବା ଲକ୍ଷଣ ଦ୍ୱାରା ମକର କେତନ କନ୍ଦର୍ପକୁ ହିଁ ବୁଝାଉଛି କାରଣ ସମୁଦ୍ର କୁପିତ ହୋଇ ପ୍ରେମୀ ଯୁଗଳଙ୍କୁ ଘାରିବା ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ଅନ୍ୟ ଶବ୍ଦ ସନ୍ନିଧ ଜଗଜ୍ଜୀବନ ଦାଶରଥୀ ଜାନକୀ ଦେବୀ ପ୍ରାଣପତି ଏଠାରେ ଦଶରଥଙ୍କ ଚାରିପୁତ୍ର ଥିଲେ ମଧ୍ୟ ଜାନକୀ ଦେବୀ ପ୍ରାଣପତି ଏଠାରେ ସାନ୍ନିଧ୍ୟ ହେତୁ ଦାଶରଥୀ ଶବ୍ଦ ଶ୍ରୀରାମଙ୍କୁ ବୁଝାଉଛି। ସାମର୍ଥ୍ୟ ମଧୁ ଦ୍ୱାରା ପିକ ମତ ହେଉଅଛି ମଧୁ ଶବ୍ଦର ମଦ୍ୟ ଓ ବସନ୍ତ ଋତୁ ଏହି ଦୁଇ ଅର୍ଥ ଥିଲେ ମଧ୍ୟ କୋକିଳକୁ ମତ କହିବାର କେବଳ ବସନ୍ତ କାଳର ସାମର୍ଥ୍ୟ ଥିବାରୁ ଏଠାରେ ମଧୁ ଶବ୍ଦ ବସନ୍ତ କାଳର ଦ୍ୱୈତକ। ଔଚିତ କେତେ ଏ ମଦନ ମହିମାକୁ ଅବା କଳେବର ଜାଳି ଦେଲେ ହେଁ କପାଳି ଅର୍ଦ୍ଧାଙ୍ଗେ ବୁହାଇଲେ ଶିବା। ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ ରାସକଲ୍ଲୋଳରୁ ଉଦ୍ଧୃତ। ଶିବାର ଅର୍ଥ ଶୃଗାଳୀ ହରିତକୀ ଦ୍ରୁବା ହରିଦ୍ରା ଓ ଗୌରୀ ପ୍ରଭୃତି ହେଲେ ମଧ୍ୟ କପାଳୀ ଅର୍ଥାତ୍ ଶିବ ଗୌରୀଙ୍କୁ କାନ୍ଧରେ ବହନ କଲେ ବୋଲି ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବା ଉଚିତ ହେବ କାରଣ ପୁରାଣରେ ସେହିପରି ବର୍ଣ୍ଣନା ଅଛି। ଦେଶ ରାମ ବୃନ୍ଦାବନରେ ଗୋଚରଣ କରାଉଥିଲେ ଏଠାରେ ରାମ ଶବ୍ଦ ଦଶରଥଙ୍କ ପୁତ୍ରଙ୍କୁ ନ ବୁଝାଇ ବୃନ୍ଦାବନ ଦେଶ ସମ୍ପର୍କରୁ ବଳରାମଙ୍କୁ ବୁଝାଉଅଛି। କାଳ ରାତ୍ରିରେ ଚିତ୍ରଭାନୁ ସଭା ପାଉଅଛି ଏଠାରେ ରାତ୍ରି କାଳ ସମ୍ପର୍କରୁ ଚିତ୍ରଭାନୁ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ନ ବୁଝାଇ ଅଗ୍ନିକୁ ବୁଝାଉଅଛି। ଲକ୍ଷଣାମୂଳା ବ୍ୟଞ୍ଜନା ଯେଉଁ ପ୍ରୟୋଜନ ନିମିତ୍ତ ଲକ୍ଷଣା ସ୍ୱୀକାର କରାଯାଏ ସେହି ପ୍ରୟୋଜନ ଯେଉଁ ବ୍ୟଞ୍ଜନା ଦ୍ୱାରା ସିଦ୍ଧ ହୁଏ ତାହା ଲକ୍ଷଣାମୂଳା ବ୍ୟଞ୍ଜନା ଅଟେ। ଅତଏବ ଲକ୍ଷଣ ହେତୁ ଭୂତ ପ୍ରୟୋଜନ ବୋଧକତା ହିଁ ଲକ୍ଷଣାମୂଳକ ବ୍ୟଞ୍ଜନା। ଗଙ୍ଗାରେ ବ୍ରାହ୍ମଣ ଶାସନ ଏହି ଉଦାହରଣରେ ଅଭିଧାବୃତ୍ତି ଗଙ୍ଗାର ଅର୍ଥ ଜଳସ୍ରୋତ ବିଶେଷ ବୋଲି ବାଚ୍ୟାର୍ଥ ପ୍ରକାଶ କରି ନିବୃତ୍ତ ହେଲା। ତତ୍ପରେ ଲକ୍ଷଣାବୃତ୍ତି ଗଙ୍ଗାର ଅର୍ଥ ଗଙ୍ଗାକୂଳ ବୋଲି ଲକ୍ଷ୍ୟାର୍ଥ ପ୍ରକାଶ କରି ନିବୃତ୍ତ ହେଲା। ଯେଉଁ ବୃତ୍ତି ଦ୍ୱାରା ବ୍ରାହ୍ମଣ ଶାସନର ଶୀତଳତ୍ୱ ବା ପାବନତ୍ୱ ଆଦି ଗୁଣ ବୋଧ ହେଲା ଏହି ବୃତ୍ତିର ନାମ ଲକ୍ଷଣମୂଳା ବ୍ୟଞ୍ଜନା। ଆର୍ଥି ବ୍ୟଞ୍ଜନା ପଢ଼ିବା ଆମେ ଆସନ୍ତା ଭିଡ଼ିଓରେ ଆସନ୍ତା କ୍ଲାସରେ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ସମାପ୍ତମ୍।